तपस्या कोइले अपन सास ससुर के भगावे खातिर कातना तारा खातिर तपस्या हम कोइले बनी यार खातिर तगड़ा जी तो भग काट दे तनी मम्मी ले बतियावे बड़ा मन करता मम्मी ले बतियावे कि ठीक नहीं क्यों लागत तो न क्यों घर में घर हमारे पगला कितना हमसे प्यार करत रहे मन करला बतियावे लेकिन उनकर मोबाइल की जन काहे स्विच ऑफ ना मम्मी से ना बतिया जा तनी बेर ओकरे भी फोन लगावे देखो तनी ऊपर कितना तरह 88 हाँ याद है हेलो हेलो कावा मत जान का काओ करे जा का हलवा बताओ अपन सब बढ़िया बा अपन बोला हमरो ठीके ठाक चलता लेकिन ठंडा के दिन बानू बांडा के एकदम बेहाल हाल भइल बा हां नो तारा का लागता काहे बांडा कोन के जान तोड़ू रजाई के न जरूरत बाटे ठंडा के दिन में कल वाला डबल रजाई मिल जाई का दिक्कत हाँ इहो बात ठीक है तो लेकिन अभी शादी करे का मन नहीं करत हो सोचत तनी बाड़ू तू तो शादी कइला का जरूरत बाटे ना त अपने जब कुआं रहनी त रहनी ससुरा में चले नी तब हम ससुरा से हमारा का मतलब बा हमारा काम से ना मतलब बा अच्छा तारा काम से मतलब बा तारा का लागता माने तू टाइम पास करे वाला ना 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 टाइम पास करे खातिर रहती तो हाथा देरी तक टिकती अच्छा कब आओ सब अब आउ सब इस समाचार पूछे खातिर फोन कइले हड़ू बोला ही एक आली डायरेक्ट पॉइंट पे बात कर भगवान में गली तार पॉइंट हम सब बतावा त ठीक बा कोई न के दिक्कत नहीं कोने गामा मिले के मन करता चल दिस न तू हमार ससुरा तो हमरो तो तारा से मिले खातिर एकदम मन ऐसन करता नु क्या करे के अच्छा बाज ससुरा हमार हम कहां तो आगे मन करता घरे कोई बाना नु ना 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 घरे केहू नहीं के बस एगो सास बड़ी एगो वहां के बानी अब एगो बानी ससुर जी अब केहू अरे ससुर से हमारा डर बा तब माने आई नु सही हां सही आ जाई दिक्कत कोनो ना होई मन दिक्कत का हुई बुझाता कि रोवा के मारे रे किसा मरवा दे का हेलो हां बोल ई का करत बोले का मन नहीं है करत और तो आई ना बोले का मन नहीं के करता हम बुलाओ तने रोज सुनते नहीं तो ठीक भाई आवत तनी दूसरा प्लान निकलो माने हवाई जहाज का आने के लिए उड़ के आ जाई बता दे तनी दूसरा प्लान नहीं कि मारत ना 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 दूसरा पर काहे खातिर मारल जी तू बाड़ू तो हां दूसरा मारब ना तो देख ठीक बैठियो ना रे मम्मी जी उ बतिया उतरनी तनी अपन नैहर माई के बैठी सब काम करल बा तो बैठी बहुत ना बैठी काहे मम्मी जी रो हर घड़ी बोलते रही ना माने गरम न काम करता ना काम करी डाढ़ हमर दुखाता लो कहे के कि हमार दुखाता तो ये हमरा से पहले इनके दुखाए लागल ते का मम्मी जी माने रोहू एगो काम करता नहीं हम नहीं की करत रोवा तो कुछ करतो नहीं की तब और दुखात रहता है काहे बहरी वाला काम तू का करेली अच्छा ठीक बा जाई करी बहुत दिन तमले रहता मोबाइल कर ये मम्मी जी बिलाई कौन जी ओई मम्मी जी का हो जी आता ना पीलिया चने का देले बैसा ना कि मत पूछी अब देखो कितना बुरा को बैठल बैसन राम रे राम हमार मम्मी आई पीला पीली रहे देत लेकिन रोवा लोग के घर ऐसे बत रोवा लोग करम जक्का जौन इहे घरवा देख के न तार बाबू बिया हले रहन हां बाबू के आंख फूटा रहे तो का करब बाबू के हमारा आंख ना रहे काहे न कहल के बाबू खूब बड़ घर बिया करी ए बच्चिया पापा जी आ गए का करत हो जो बात पूछो लिखे होती तो सही चिल्लत रही बैठल रह मुझे बाजार ना होई दादी हमरा झोला ला बाजार हम ए मम्मी जी का का दियो तनी बाजार चल जीती ना तो देखी ना हम चूड़ी दूध को पहले भाई हमर चूड़ी टूट गेल बा तनी ले ले हो गइल बाजार के तैयारी हां ले ले आई हम देखो तो दूध को चूड़ी पहन ले भाई रोग के मोह ना लागेला हमी नु एगो बानी कि और कोनो रंग पतो भाई बताओ जा का सामान चाहिए हमारा के का पूछ लो का हो का चाहिए बताओ तू बाबू बताओ जी ले लेम साग सब्जी ले लेम हमने रोग के ना पूछला मम्मी जी कि हमरा के कोई ना पूछ ल तो का कही तू बैले बड़ू घर में के करे बोली बहरी ले वाला बैल बना हमार के मन काम बटी है ऐसे काहे कोई ना मम्मी जी चाय ले ले हमारा दिमाग में के बहरी बतल का कर लिया तो कुछ बताई बुझा ना हमारे लिए इधर खाली गप कर बुझा बहरी मांगो तड़ी इनका रोज चूड़िए टूटा रहेला हां तो एक बित्ता के लइका बा तो रहे लोग ना ये लाठी खाली रोज फूटा चूड़िए लाठी में रहली और घर के नमक तेल के बारे में ना सोचलू जा का करी हम
कल चूड़िए ला हम नीमक तेल का हो जाई का भगवान हम का कही तो हम तो मैंने चूड़ी उड़ी फूटी तो ना आई जी। अच्छा आ जाइए और बहू का अंदर लहठी मांगतड़ी जा दी मम्मी जी मत ले जाई सब्जी साग लेके आई जा चूड़िए चाहे नु और लहठी चाहिए नु अब का लेब हमार माथा मत चाटो मांगत ई लहठी तो हम लोग तो बात सुन के नु माथा में हमारा बाथा का बढ़ जाता जाए ना बाबूजी लेके आई हम कहिए जा तो हम लोग चल जा तू जा तनी हम बाजार है जल्दी जा हम लेके आवत नहीं तू लोग अपन तैयारी कर हे भगवान हो जा तनी हो जा तो मम्मी जी के लिए ले जैती तो बढ़िया बढ़िया तनी हम ना जाई बाजार पर बुझा गइले चल जाई ना मम्मी जी जाई बाबूजी के ठग दिया सन चल ना हमारे साथ तू ही चल चले करा अबे हम ना जी हमर गोड़ चल जाई हम ना चलो ना चल चल जाई ना मम्मी जी चल जाई ठग दिया के ठग दियो सन ना हां तई बबुरा हवन के ले बहु नहीं हां हां जा ला हमारा ई सुन कह दे तारा के चल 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 हमन के चली जा अरे माई माई भगवान करो ना कि तू लोग जा जा अब तो हमार खुशी बहुते होता अब अपना प्यार से भेंट करब एकदम बढ़िया ले मस्ती करब अभी जाते बोला पूछा तनी कि कहाँ बाड़ जा सन गुड़िया अबे मत अइयो सन चरका 5-6 घंटे के बाद अइयो सन लो ये फोनो उ कह देना हेलो हेलो कहाँ बाड़ा हो तार दुआरिया के आगवा बानी और दुआरी के आगे ये भाई तो पलानी लिखा हमार घर लोग तनु पीछे पिछवाड़िया नु बानी हम ठीक बा ओ जी के भाई आ जा ठीक बा नु ठीक बा तो जाव तू देखिए 2-4 को पीला पीली होई ऐसा हमारा दुआरिया पे छोटी छोटी अच्छा अच्छा ठीक बा ठीक है जन कहा कहतड़न कि पीछे बनियो अभी तो ले अइबो ना कइलन ओयो न अरे गोरी बाप रे बाप फिर अब तनी मर्द कहे कातना पोस्ट तार से भेंट करे दे घर को गाने बाप रे बाप केतना हम तपस्या कइले ही अपन सास ससुर के भगावे खातिर कातना तारा खातिर तो पैसे हम कइले बनी यार खातिर पकड़ा जी तो भग काट दियो सब तो बोलबो ना करबो नाश्ता में ना का बोला ऐसा बात नहीं कि तू तो हमर जान हो परान हो सब कुछ है हमार तो नहीं आजी ना हां ठीक बा कैसन हो गेल बड़ा तो यार तारा टेंशन में देखला देखा तड़ू नु हां एकदम दुबरा गेल बड़ा तारा बिना में जाना तो रात में मछड़ कटल रसन हमारा के बैठो रही बस सवारी के जोरी तो का बसवड़िया में लागत ग्रोथ होत का तारा तन को याद आई हमारे कोनो कोइले रहो तन ओ ऐसन बात नहीं कि बहुते याद आवत रहे तो हां हम तो से बहुत प्यार के पता बा अभी भी अरे बड़ा हमारा मरद ऐसन बात नहीं है लेकिन ओकरा से कोनो मतलब ना रखिना कौन हमारा भी काहे ना करलू ना करी ना ऐसे का करलू भूलैला मन जब का करबो जोन मिलल बा ओकरे के लेके खुश रही ना कि सास ननद देखियो सन त कपारे फोड़ दियो तो 1 मिनट एक दिन तो भेटाइल बाड़ो तनी अपना गोदी में सुतत हमारा के साथ ने तनी सोचो कि देखो हम कलट मत जाए हां अब सोच कोनो आई मोबाइल बाटे तब नु ये मोबाइल में तोहरे नु दिखल ह हमें न देला या हाउ न तनी आनंद बता आवत नु होते नु नहीं घर में रहत रहत बड़ा बुराई हो बुरा गेल बड़ी आज कोई बात बा ये दादा अरे ये क्या होता हो